विच में एक दिल आहे हज़ारनि सौदानि जे विच में कसी कॾहिं न कयांसि कुर्बदारनि जे विच में मुहारी दिल आहे वॾनि ववारनि जे विच में कसी कीअं कयांसि कुर्बदारनि जे विच में हलंदो छा प्यादो सुवारनि जे विच में वॼे दी छा डोमकी निगारनि जे विच में जीअं चंड रोशन आहे तारनि जे विच में तीअं मुंहिंजो सोणू बि आहे हुस्न वारनि जे विच में ॾिहाड़ा जुदाईअ जा ख़तम थी वेंदा कॾहिं विहारींदो परवर प्यारनि जे विच में ॾिहाड़े क़यामत जे दादनि हूंदासीं मजनू ॿई फ़रियादकारनि जे विच में जे गुज़री वियो ज़मानो तंहिंखे यादि कबो छा पराओ हुस्न ॾिसी पाण खे बर्बाद कबो छा जिते दाद न हुजे ओ दादन उते फ़रियाद कबो छा अलाह करे बेवफ़ा कंहिंजो दिल भर न थी पवे अलाह करे बेवफ़ा कंहिंजो दिल भर न थी पवे बर्बाद कंहिं ग़रीब खां मैशर न थी पवे वाइदे जी मुंहिंजे यार खे शेख साहब वेसर न थी पवे हाओ मजा फिरी वरी नाकर न थी पवे वाइदे जी मुंहिंजे यार खे वेसर न थी पवे हाओ मजा फिरी वरी नाकर न थी पवे दाहूं न करे दादन दाहूं न करण सां दिल दिलरबाजी मेण मां मथां पत्थर न थी पवे जो पंहिंजा हाल पाण ई विञाए छॾियासीं लखे धक दिलनि ते पचाए छॾियासीं लखे धक दिलनि ते पचाए छॾियासीं पंहिंजा हाल पाण ई विञाए छॾियासीं लखे धक दिलनि ते पचाए छॾियासीं न सोचियोसीं दुश्मननि खे अॻे पोइ असां ॻुझा राज़ दिलि जा सभु ॿुधाए छॾियासीं उहे अॼु असांजा मुखालिफ़ थिया मोटी हथनि सां जेकी पढ़ाए छॾियासीं वॾी जिन में पंहिंजी उमेद हुई दादन अफ़सोस उहे बि सभु अॼु आज़माए छॾियासीं।